बोले श्यावर रामचंद्र भगवान की जय। माता सीता ठाकुरानी की जय। लक्ष्मण लाल की जय। पवन सुत वीर हनुमान की जय। बोल प्रेमानंद एक बार हरि हरि बोल। हरि ओम। जन्माया वसवर्ति विश्वमखिलम् ब्रह्मादिदेवः सुरः जत सत्त्वादमुस्सैव भाति सकलम् रवजो यथा हे भ्रमः जत पादः प्लवमेव भाति भवम्बुधे स्थितिर्सावता वन्देऽहं तमशेषकारणपरं रामाख्यमीशं हरि। बोल प्रेमानंदे कवार हरि बोल। बोल श्यावर रामचंद्र भगवान की जय। तुलसी रामायण बालकांड एकादश अध्याय। नीति नूतन मंगल उपजई पूरे निमेष पराये दिन राति नीति सरे दिने को अति प्रत्युषे उठिले लुमणि जाचके लागिले गाई तांक गुण श्रेणी बधु तुले कुमरंकु देखि नर नाहा लभिले जेउ आनंद के वर्णी बताहा। प्रातः क्रिया सारी गले गुरुंक मंदिरे अमृत समाने गिर भासिले सधीरे। तुम्भो कृपावणु सिना महर्षि प्रवर मनोवांछा पूर्ण आजी होइला मोहर। एबे विप्रगणे डाकी आनिबा गोसाई धेनु उत्सर्ग करिबा सकल सजाई। शुणी वशिष्ठ प्रशंसा कले नरवरे डकाई आनिले मुनि वृंदे धातिकारे। वामदेव पुणी देवर्षि नारद वाल्मीकि जाबाली मुनि विश्वामित्र तुले दल दल होई आसिले सकल ज्ञानी। समस्तंकु राजा कले साष्टांग प्रणाम आसने बसाई पूजा कले नरोत्तम। 4 लक्ष बछा बछा अणाइले गाई कामधेनु सम सर्वे रुचि अनुजाई। समस्तंकु वस्त्र अलंकार करी सज ब्राह्मणंक करे दान देले महाराज। बहुत विनय बाणी कहिले सादरे जीवन सार्थक मोर हेला एही ठारे। आशीर्वाद घेनी पुणी मने महातोष भिकारी गणंकु डाकी आनिले विशेष। सुनामणि लुगा घोड़ा हाथी रथ नाना बांटी देले शुद्ध चित्ते नृप महामना। गुण तांक गाई गाई फेरिले सकले जय जय रघुकुल नाथ मोहितले। एमंते श्रीराम विवाह उत्सव व्यवहार लेखिन पारिब शस्त्र मुखे थी बजार। बारंबार पुणी विश्वामित्र पारे पड़ी कहंती राजन तुम्हरी करुणा फल जेते सबु विभव हे तपोधन।
जनकଙ୍କ स्नेहशील कीर्ति विभूति नीति प्रशंसन्ति दशरथ महामती नीति उठी विदा मागुथान्ति दशरथ रखन्ति जनक करी आदर यथार्थ नीति नीति बढ़ई आदर नुआ नुआ हजार प्रकार सेवा नीति हुए थुआ नगरे पूजे नुआ आनंद अपार दशरथ फेरिबारे मत नुहे कार बहुत दिवस गला बीती एही परी बरयात्री की बांधी रखे स्नेह डोरी दिने विश्वामित्र सतानंद दुहे मिसी जनकंकु बुझाइले वारता भरसी भोनाथ स्नेह बसे नहे सीना छाड़ी आज्ञा दियो दशरथ फेरंतु बाहुड़ी बाणी शुणी जनक डाकिले मंत्री गणे आज्ञा पाई प्रवेशिले सकले तक्षणे जनक कहन्ति अयोध्या नृपति फेरिबे जणाओ पुरे शुणी मंत्री विप्रे सभासद तुले प्रेम बस हेले पूरे पुरवासी शुणिले बाहुड़ा समाचार एकु एक खोजी लोड़ी बुझंती खबर जीवा सत बोली शुणी हेले आत्महरा संध्या आगमने पद्म मौलिला परा आसिबा मार्गरे जही डेरातिला पड़ी सही स्थाने संचा पेशिले सजारी बहु रंगे फल पुणी पक्व द्रव्य मान पठाइले जेते जेते सबु अकलन अपार गौड़ भार चलती कांधोई खट पलंक असंख्य पठाइले तही लक्षे घोड़ा 25,000 रथ सार नखसी खजाए सज्जा दिशे मनोहर मत हाथी 10 सहस्र पठाइले खोजी जा देखी पड़िबे दिग्गजे लाजे भाजी गाड़ी गाड़ी भरी सुना मणि वस्त्र जेते गाई महिषी सहिते वस्त्र गणिते जेते को यौतुक सजाई जनक देले से विदाय बेले जे देखिछि ताकु सरग संपद किंचित लागिब हेले फेरी जीवे बर यात्री शुणी सर्वराणी बिगड़े जे सने मीन सुखी जानते पानी बारंबार कोड़ कोरी सीतांकु सादरे आशीर्वाद दे शिक्षा दियंती विधिरे जुगे जुगे हुओ सती पति सोहागिनी चिर हेउ ओह्यो व्रत आशीर्वाद घेनी सासु ससुर चरणे सेविबु निरते पति आज्ञा मानी चलु थिबु अनुव्रते अति स्नेह बसे सबु सुजान नारी नारी धर्म द्यंती शिक्षा अत्यंत आग्रहे सबु नारी धर्म तांकु बुझाई सादरे राणीए लगांती तांकु बारंबार उरे बारंबार माता स्नेह देखंती जानकी आहा विधि नारी जन्म करई काहींकी एही अवसरे जनक मंदिरे विदाय घेनिबा पाई तिनी भाई तुले प्रवेशिले धीरे राम रघुकुल साई चारि भाई तो स्वभावे सहज सुंदर देखिबा को धाई छंती सर्वनारी नर
କେ କହେ ଯିବାକୁ ପରା ବସିଲେଣି ଆଜି ଜନକ ଦେଲେଣି ଭାର ତୁର ସବୁ ସାଜି ଆସ ନେତ୍ର ଭରି ଥରେ ଦେଖି ଯିବା ସିରି ନେତ୍ର ମନୋହର ଏ ଯେ ସୁକୁମାର ଚାରି କି ଜାଣେ କି ପୁଣ୍ୟ ବଳୁ ସଖୀ ଏ ସୁନ୍ଦର ନୟନ ଅତିଥି କଲା ବିଧାତା ଆମ୍ଭର ମରିବା ଜନଙ୍କୁ ଲାଗେ ଅମୃତ ଯେ ସନ ଜନ୍ମ ଭୋଖି ସୁରତରୁ ପାଇ ହୃଷ୍ଟ ମନ ନାରକୀ ଲଭିଲେ ଯେହ୍ନେ ହରିପଦ ଯୋଗ ମତେ ତାଙ୍କ ଦର୍ଶନେ ତେମନ୍ତ ସରାଗ ଦେଖି ସଖୀ ତାଙ୍କ ଛବି ହୃଦେ ରଖ ଧରି ମନକୁ ମଣିବୁ ସାପ ତାଙ୍କୁ ମଣି ପରି ଏମନ୍ତେ ସକଳେ ନେତ୍ର ଲାଭ ଫଳ ଦେଇ ରାଜଦାଣ୍ଡେ ଦାଣ୍ଡେ ଚଳି ଗଲେ ଚାରି ଭାଇ ରୂପର ସାଗର ଚାରି ଜାମା ତାଙ୍କୁ ଦେଖି ତୁଷ୍ଟ ରାଣୀ କୂଳ ମହାସମାଦରେ ଆରତି କରନ୍ତି ଶାଶୁ ହୋଇ ତ ସେ ଭୋଳ ରାମ ଛବି ଆଖି ଆଗେ ଦେଖି ଅନୁରାଗୀ ବାରମ୍ବାର ପ୍ରଣମନ୍ତି ଶ୍ରୀଚରଣେ ଲାଗି ହୃଦେ ଭରି ରହେ ପ୍ରୀତି ଲଜ୍ଜା ନ ଛୁଇଁ ସ୍ୱଭାବ ସ୍ନେହ ତାଙ୍କ ବରଣୀ ନ ଯାଇ ଯଥାବିଧି ସ୍ନାନ ଚାରି ଭାଇଙ୍କୁ କରାଇ ଷଡ଼ରସ ତୁଲେ ତାଙ୍କୁ ବିହିଲେ ମଣୋହି ବେଳ ଜାଣି ଶ୍ରୀରାମ କହନ୍ତି ମୃଦୁ ବାଣୀ ପିତା ଯିବେ ପୁରେ ମତେ ଦିଅନ୍ତୁ ମେଲାଣି ମୁଦିତ ମନେ ମେଲାଣି ମାତା ମତେ ଦେବ ବାଳକ ମୁଁ ଚିର ସ୍ନେହ ମୋରେ ଯେହ୍ନେ ଥିବ ବିନୟ ଶୁଣି ରାଣୀଏ ହେଲେ ହରଷିତ ପଇଟଇ ନାହିଁ ମୁଖେ ବଚନ କିଞ୍ଚିତ ହୃଦୟ ଲଗାଇ ତହୁଁ ସୀତାଙ୍କୁ ଆଣିଲେ ଶ୍ରୀରାମେ ସମର୍ପି ସ୍ନେହେ ବଚନ ଭାସିଲେ କର ଯୋଡ଼ି ଶାଶୁ ସୀତା ସମରପି କହନ୍ତି ବାରକୁ ବାର ହେତା ତ ସୁଜାଣ ତୁମ୍ଭେ ସବୁ ଜାଣ କି କହିବି ମୁଁ ବାଛାର ପୁର ପରିବାର ରାଜାଙ୍କର ତୁଲେ ସୀତା ପ୍ରାଣ ପ୍ରିୟ ମୋର ସ୍ନେହ ତାର ଘେନି କିଙ୍କରି ପରାଏ ମଣିବ ତାହାକୁ ଚିର ପରିପୂର୍ଣ୍ଣ କାମ ଜ୍ଞାନୀ ଶିରୋମଣି କାଳେ କାଳେ ଭାବ ପ୍ରିୟ ଭକ୍ତ ଗୁଣ ଗ୍ରାହୀ ଦୋଷ ନ ଧରିବ ତୁମ୍ଭେ ଚିର ଦୟାମୟ ଏତେ କହି ପାଦେ ପଡ଼ି ରହିଲେ ମୁକର ପ୍ରେମ ପଙ୍କେ ଅଟକିବା ଗଲା ତାଙ୍କ ଗିର ସ୍ନେହ ବୋଳା ବାଣୀ ତାଙ୍କ ଶୁଣି ରଘୁପତି ଶାଶୁଙ୍କୁ ସମ୍ମାନ ବହୁ କଲେ ଧୀରମତି ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତେ ନୁଆଇ ଦେଲେ ଶିର ଭାଇ ସଙ୍ଗେ ବିଦା ନେଇ ହୋଇଲେ ବାହାର ଶ୍ରୀରାମଙ୍କ ସୌମ୍ୟ ଛବି ହୃଦ ପଟେ ଧରି ସ୍ନେହେ ତରଳି ଗଲେ ମିଥିଳା ଈଶ୍ୱରୀ ପୁଣି ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ପାଶେ ଡକାଇଲେ ସୀତା ବାରମ୍ବାର କୋଳ ତାଙ୍କୁ କରୁଥାନ୍ତି ମାତା କୋଳ କରି ଯାନ୍ତି ଚଳି ପୁଣି ଫେରି ଆସି ପୁଣି କୋଳ କରୁଥାନ୍ତି ସ୍ନେହ ଜଳେ ଭାସି
सखी मानंकु आड़े करुथांती कोल नवजात बच्छा देखी गाई जेन्हे भोल नर नारी सर्वे सखा तुले राणी गणे हेले प्रेम बस करुणा विरह सते कि मिथिला नगरे करिछि बास सुआसारी पोषिथिले जानकी सुंदरी सुना पिंजरारे रखी पढ़ांती आदरी से एबे डाकंती काहि सीता बोली तांको शुणी मने उठे मोहा चिंता खग मृग सर्वे होई उठिले कातर मनुष्यर दशा एबे वर्णिब के छार एकाले जनक विजे कले अंतपुरे प्रेम भरे नेत्रु तांको निरधार झरे परम विरागी बोली ख्याति जार चिर सीतांकु अनाई धैर्य न रहे तांकर जानकींकु कोल राजा कले स्नेह भरे स्नेह आगे ज्ञान गर्व भांगी गला किरे पात्र मंत्री गणे सर्वे कहंती बुझाई बुझिले राजन शोक बेलोई नुहई बारंबार कोल करी सीतांकु सादरे सुंदर शिविका मगाइले धातिकारे स्नेहे विगलित सारा परिवार शुभ लग्न धरी धीरे सिद्ध गणपति सुमरी सीतांकु बसाइले शिविकारे बहुमते राजा देले हित उपदेश नारी धर्म कुल रीति पारिबु विशेष सीतांकर प्रिय थिले जेते दास दासी समस्तंकु संगे घे तांको देले राजा पेशी सीता चलंते व्याकुल सर्वपुरवासी सकल शुभ सकुन प्रकट आसी मंत्री विप्र तुले धरी सकल समाज पाछटी चलिले संगे मिथिलाधिराज बाजी उठिला बाजणा गह गह ताने रथ गज बाजी सज हेला अगणने ब्राह्मण गणंकु डाकी राजा दशरथ दाने माने पूर्ण कले तांको मनोरथ चरण सरोज धूड़ी लगाइले सिरे आशीर्वाद घेनी हेले हर्षित अंतरे गणनाथ स्मरी कले बाहुड़ा विजय शुभ सकुन प्रकटी उठे अतिशय बेल जानी देवे फूल बरसिले अपसरा कले गान अयोध्या नुमणि अयोध्या फेरंती उठई बाजणा तान भद्र लोक गणे राजा फेरंती विनये भिकारी गणंकु पासे डाकंती सदये वस्त्र अलंकार हाथी घोड़ा दाने तोषी दरिद्र अवस्था हरि नियंती संभासी बारंबार सर्वे गुण कीर्ति गाई गाई फेरंती श्री राम छवि हृदय ध्याई ध्याई जनकंकु लेउटांती बारंबार करी दृढ़ प्रेम बसु राजा न जानती फेरी पुणी कहंती नृपति जाओ बंधु फेरी बहु दूर आसिलणी बहु श्रम करी शेषे रथ उत्तरीण दशरथ निजे हेले थिथिया प्रेम अश्रु झरी बक्ष भिजे जनक उठिले कही जोड़िबे निकर स्नेह सुधा बोलावाणी अति मनोहर मते तुम्भे देल बंधु बहुत बढ़ाई किय बा विनय वाणी कहिबी बड़ाई शुणी दशरथ निज समुधिकु कहिले करी सम्मान दोहिंक विनय मिलन से नेह
କେ କଳିବ ଅକଳନ ମୁନି ଗଣଙ୍କ ପୟରେ ନ ମିଳେ ଜନକ ଆଶୀର୍ବାଦ କଲେ ସର୍ବେ ପ୍ରଶଂସୀ ଯେତେକ ଅତି ଆଦରେ ଭେଟିଲେ সকল জামাতা রূপশীল গুণ খনি সে যে চারি ভ্রাতা কর কঞ্জ যোড়ি রাজা কহন্তি বচন হৃদে প্রেম প্রবাহ থই অকথন কি প্রশংসা করিবি মু শ্রীরাম তুম্ভর শঙ্কর মানস সরে তুম্ভে হংসবর তুম্ভ দর্শন পাই যোগী করে যোগ ক্রোধ মোহ মদ সবু চির করি ত্যাগ ব্যাপক ব্রহ্ম লেখ তুম্ভে অবিনাশী চিদানন্দ নির্গুণ স্বরূপ গুণ রাশি মনোবাণীর অতীত তুম্ভে পরাত পর অনুমান গম্য সিনা তর্ক বাহার বেদ ঘোষে অনাদি মহিমা বলিত তিনি কালে নির্বিকার পুরু সপঙ্গ সকল সুখর মূল তুম্ভে যাহা হেল মনেত্র গোচর তুম্ভে অনুকূল হেলে এ জগতে সবু সুখ লভে নর সবু মন্তে দেল মতে বঢ়াই অপার নিজ মন জানি মতে কল উপকার দশ সহস্র শারদা শেষ দেব মিশি কোটি জন্ম যায় লেখা কলে বসি বসি তুম্ভর এ দয়া পুଣି সৌভাগ্য মোহর লেখি লেখি ন পারিবে সারি রঘুবীর অଳପ ভকতি দেখি তুম্ভে হুଅ বস ସେହି ବଳେ ଏତେ ମୁଁ ମାଗୁଛି ଜଗଦୀଶ ବାରମ୍ବାର କର ଯୋଡ଼ି ମାଗୁଛି ରାଘବ ତୁମ୍ଭ ପାଦ ଯେହ୍ନେ ମୋର ହୃଦେ ରାଜୁଥିବ ପ୍ରେମ ବୋଳା ଏସନେକ ଶୁଣିଣ ବିନତି ପୂର୍ଣ୍ଣ କାମ ରାମଚନ୍ଦ୍ର ହେଲେ ହୃଷ୍ଟମତି ବହୁତ ବିନୟ କରି ତୋଷିଲେ ଶ୍ୱଶୁରେ পিতা বশিষ্ঠ কৌশিক সমভক্তি ভরে কহু ভরতଙ୍କୁ রাজা বিনতি জনাই বিদা নেলে তাଙ୍କୁ বহু আশীর্বাদ দেই লক্ষ্মণ শত্রুঘ্ন দুহিଙ୍କୁ আশিষি বিদা নিয়ନ୍ତି সাদরে অতি প্রেম বসে প্রণাম করନ୍ତି দুই ভাই ভক্তি ভরে পুଣି যাই প্রণমিলে কৌশিক পୟରେ পাদ ধূଳି ନେଇ লগাইলে নেত্র শিরে কহিলে হে মুনিবর তুম্ভ দর্শন সবু সুখ মূল বলি জানি মনে মন
ইন্দ্র আদি লোক পালে লোড়ন্তি যে শিরি মনে মনে সংকোচ করন্তি যাহা স্মরি সে সুখ সে যশ হেলা সুলভ যা মোর তুম্ভ দর্শন ফল সবু মুনিবর এতে কহি বারম্বার করি দণ্ডবত বিদা ঘেনি পুরে ফেরি জানতি নরনাথ চলে বড় যাত্রী বাই চমক নিশান ছোট বড় যেবা দেখে উল্লসই প্রাণ রামঙ্কু নিরেখি গ্রাম নর নারী যেতে নয়ন সার্থক করি উল্লসন্তি চিত্তে বাটে বাটে ডেরা পাতি পথ জনে নেত্র লাভ ফল দেই অতি পুণ্য দিনে অযোধ্যা নিকটে প্রবেশিলে সর্বে যাই।